साहित्य छगू समाजया न्हाय्कं खः धाःसा छगू सभ्यताया पहिचान नं खः। ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः, नेपाल मण्डल टेलिभिजनया साहित्य ज्याझ्वः, साहित्य झीगु गौरव स्वयाच्वनादीम्ह छितः लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। साहित्य झीगु गौरव न्ह्याबलें छिसं थ्व इलय् नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें स्वयादी फइ धाःसा ज्याझ्वःस झीसं नेपाल भाषाया साहित्य ख्यःयात कयाः दुवालाः स्वयावयाच्वनागु जुल। थौंया ज्याझ्वःस तसकं हे हनेबहःम्ह साहित्यकार मय्जुलिसे नापलाये त्यनागु जुल। वय्कः जुयादी मय्जु लक्ष्मी मालीजु। वय्कः नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानया मातृभाषा साहित्य विभागया पूर्व प्रमुख जुयादी धाःसा वय्कः छम्ह साहित्यकार नं जुयादी। थौंया ज्याझ्वःस विशेष यानाः वय्कःया कार्यकालय् नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानं मातृभाषा साहित्य विभागपाखें याःगु ज्याखँ लिसें वय्कःया व्यक्तिगत साहित्यिक यात्रायात कयाः झीसं चर्चा यायेगु जुइ। लक्ष्मी तता, ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना, ज्वजलपा। यक्व यक्व सुभाय्। आः छि नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानय्, मखु ला, मातृभाषा साहित्य विभागय् प्रमुख जुयाः ज्या यानादिल, मखु ला, छिगु पति कार्यकालय् चाहिँ गुकथं छिं ज्या यानादिया, छु छु ज्या यानादिया? आः थ्व नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानं चाहिँ 11गू विभाग दय्कातःगु दु। उकी मध्ये आः न्यागू खुगू ला नेपाली खस भाषाया हे जक खः। गुलिं कविता विभाग, गुलिं आख्यान विभाग, गुलिं निबन्ध विभाग, बाल साहित्य विभाग धकाः। तर आः मातृभाषा व मातृभाषा साहित्य धकाः निगू विभाग बियातःगु दु का। उकी भाषा अब डाक्टर योगेन्द्र यादव जुल, अले साहित्य जि। अले व झीसं चाहिँ फुक्क नेपालय् च्वंगु झीगु चाहिँ मातृभाषा साहित्य, आः गुलि भाषा दु मातृभाषा, खस भाषा इतर धायेमाली का हला। छगू नेपाली व खस भाषा बाहेक फुक्क भाषायात स्वयेमाः का हला। आः उकी चाहिँ एकदमै थाकुक थाकुक झीसं चाहिँ फुक्क भाषायात समेटे यायेमाः का। अय्नं झीसं चाहिँ फक्व याना धयागु चाहिँ बिचाः दु का जितः। छु छु यानादिया छिं कार्यकालय्? जि आः उकी मध्ये फुक्क विभागय् स्वंगू ज्या याये वन। छगू गोष्ठी यायेगु थाय् थासय्, हला, सेमिनार यायेगु। अले विभिन्न झी ततःधंपिं साहित्यकारतय् जन्म जयन्ती मानय् यायेगु, हला। अन व जुल झीगु गोष्ठी शीर्षकय् वनी। अले मेगु चाहिँ अध्ययन अनुसन्धान, अनुसन्धान यायेगु ज्या जुल। अले मेगु पति चाहिँ अनुसन्धान याना वःगु व खँयात कयाः झीसं परिमार्जन यानाः वय्कःपिन्त अनुसन्धानकर्तातय्त ग्वाहालि यानाः उकी चाहिँ सफूया रूपय् प्रकाशन यायेगु। थुकी चाहिँ गोष्ठी, अनुसन्धान, अले प्रकाशन। थुकी थथे यानाः चाहिँ स्वंगू फुक्कस्यां थ्व हे स्वंगू ज्या यायेगु का, खास ज्या। हला। अले यायेबलय् चाहिँ आः जिं नं नेपाल भाषा थ्व बाहेक चाहिँ आः थारु जुल, तामाङ जुल, राई लिम्बू जुल, अन वयाः झी थ्व मैथिली जुल, भोजपुरी जुल, अवधी जुल। अय् यानाः झी करिब करिब जिं 12-13, 13गू 14गू ति हे झी थ्व मातृभाषा साहित्य चाहिँ सफू पिकया ब्यूगु दु का। हला। अब व सफूत चाहिँ आः जिं पिकाये धुंगु गुलि, अट्ठाइस ताल व 38गू चाहिँ। 28गू। ए, 28गू। 28गू ला पिहां हे वये धुंकल। आः उकी मध्ये मेगु प्यंगू सफू आः जिगु कार्यकाल सिधःबलय् तक प्रेसय् चाहिँ वन। तर पिहां मवःनि। उकी मध्ये छगू न्यागू धायेमाली का, डिक्सनरी नाप। डिक्सनरी नं जिगु हे पहलय् जिं चाहिँ याकागु खः। वय्कःपिन्सं यानादिल। आः झी ओमकारेश्वरजी मुख्य उकी कार्यकारी सम्पादक जुयाः ज्या यानादिल। उकी प्यम्ह दु। आः झी थ्व मुख्य ला तेजरत्न कंसाकार संयोजक, अले कार्यकारी ओमकारेश्वरजी, अन निम्ह सम्पादकय् सुरेश किरण मानन्धर व रमेश काजी स्थापित। त्यो प्यम्हेसिगु ग्रुपं चाहिँ झी नेपाल भाषा, नेपाली व अंग्रेजी डिक्सनरी तयार जूगु दु। आः व नं प्रेसय् थ्यने धुंकूगु दु, तर आः जिमिगु कार्यकाल सिधःबलय् पिहां मवःगु कारणं यानाः व ढिला जुयाच्वन तिनि का, पिहां मवःनि। तर वइ, छाय्धाःसा झीसं सिधय्काः नं परिषदं पास यानाः बियातये धुंगु कारणं यानाः व पिहां चाहिँ वइ, तर ढिला जुयाच्वन का। अथे थ्व डिक्सनरी ज्या बाहेक नेपाल भाषाया ख्यलय् चाहिँ मेगु पति छु छु आः झीसं नेपाल भाषाया जक खँ ल्हायेगु खःसा नेपाल भाषाया चाहिँ सबभन्दा पहिला झी थ्व राजेन्द्र महर्जनं छगू अनुसन्धान यानादिल, सिलु म्ये व सामाजिक अवरोध धकाः। सिलु म्ये कि गयाः सामाजिक अवरोध बने जूगु, व सिलु म्ये तयार जूगु धइगु खँय् अनुसन्धान यानाः पिकयादीगु दु। व छगू सिलु म्ये व सामाजिक अवरोध धकाः। अनं लिपा चाहिँ नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ च्वयादीपिं मिसा साहित्यकारतय् इतिहास झी थ्व प्रोफेसर प्रेम शान्तिजीं अनुसन्धान यानाः पिकयादिल। नेपाल भाषाया जक खँ का थ्व हला। अनं वयाः झी शरद कसालं नेपाल भाषा साहित्य छगू दुवाला धकाः नेपाल भाषां हे थ्व च्वयेगु निगू चाहिँ नेपाल भाषाया खँ जूसा नेपाली नं पिकाल हला। अले थ्व झी शरद कसालं चाहिँ नेपाल भाषां हे पिकयागु दु का हला। नेपाल भाषा साहित्य, लोक साहित्य छगू दुवाला धकाः शरद कसाःजुं जुल। अनं लिपा वयाः झी थ्व नेपाल भाषा मेगु, झी थ्व भजन छु, दाफा भजन। दाफा भजन धकाः छम्ह झी मुकुन्द शर्मा, डाक्टर मुकुन्द शर्मा, मनू ला बर्मू खः। अय्‌सां नं वं नेपाल भाषा दाफा भजन संकलन याना हःगु। व छगू व नं बांलाःगु हे किताब पिहां वःगु दु, दाफा भजन। अनं लिपा नेपाल भाषाया झी चाहिँ स्नेह साय्‌मिजिं नेपाल भाषाय् प्रचलित झी थ्व आधुनिक कवितायात अनुवाद यानाः नेपाल भाषां नं नेपाली नं निगुलिं नं तयाः छगू सफू पिकयादीगु दु। हया पिकयाः अनुसन्धान यानाः। अनं लिपा झी थ्व ताम्राकार, गया नां पूर्ण ताम्राकार। वय्‌कलं चाहिँ छगू समालोचना पुचः अनुसन्धान यानाः व नं एकदमै बांलाःगु किताब जूगु दु। समालोचना झी थ्व सत्यमोहन जोशीनिसें कयाः ततःधंपिं थ्व कमलकृष्ण जोशीपिनिगु तक दु का उकी, दुर्गालालपिनिगु तक दु। व समालोचना पुचः छगू। आः व नं पिहां मवःनि, प्रेसय् तिनि का। व नं वइथें वइथें जुयाच्वंगु दु। अनं वयाः झी थ्व कविवर मरुम्ह झी पूर्ण वैद्य, पूर्ण वैद्यजुयागु आः ल्यं पुल्यं छु छु दुसा, छु छु बाकि दनि वय्‌कःयागु छेँय् धयागु अनुसन्धान याकाः उकी चाहिँ प्रतिसराजी मुख्य, प्रतिसरा साय्‌मिजी मुख्य यानादिल। उकी अब कुन्दन श्रेष्ठ निम्ह, उकी ग्वाहालि वय्‌कःपिन्त मेपिं नं दु, मोतीलक्ष्मीपिं नं दु। विशेष जिथाय् चाहिँ झी कुन्दन श्रेष्ठ व प्रतिसरा झायादी, वय्‌कःपिन्सं संकलन यानाः भचा बांलाः फुक्कं हे का निबन्ध, वय्‌कःयागु बाखं त, बाखं ला मखु थें, निबन्ध, लेख, च्वसुत, अले कवितात वया हला फुक्कं मुना हयादीगु दु। व छगू किताब नं पिहां वयेत्यंगु दु हला। नेपाल भाषा ख्यलय् अले वया डिक्सनरी जुल हला। थुलि न्हय्‌गू च्यागू किताब चाहिँ नेपाल भाषाय् पिहां वःगु दु। छिं चाहिँ थ्व कार्यकालय् चाहिँ थुलि ज्या चाहिँ यानादिया। अनुभव चाहिँ छु कयादिया ले? प्रमुख जुयाः ज्या यानादियाबलय्। जिं छु अनुभव याना धाःसा, आः थ्व झीसं ज्या याये धकाः संकल्प जब याना नि, अले न्ह्याक्व बाधा वःसां याये फइ धयागु चाहिँ छगू अनुभव जिं व कया का। छाय्‌धाःसा झीत याकी ला मयाकी ला, थाकुइ ला धकाः झीसं लिचिलेगु बानी दु नि। लिचिले मज्यू धयागु छगू चाहिँ अनुभव जिं कया का। व छुकी कया धाःसा झी थ्व थाय्‌भु पत्रिका। जिगु विभागं अन चाहिँ न्हय्‌गू च्यागू भाषां पत्रिका पिहां वः। उकी मध्ये झी नेपाल भाषाया थाय्‌भु पत्रिका जिगु भागय् लाः। अले थाय्‌भु पत्रिका जि वनाबलय् चाहिँ दँपौ का हला। दँपौ जुयाच्वंगु। आः झीगु नेपाल मण्डलय् दुने च्वंगु संस्थां पिहां वःगु नेपाल भाषाया पत्रिका दँय् छगू पिहां वयां छु मतलब? झी सलंसः लेखक, कलाकार, साहित्यकार, कवित दुथाय् व छगू पत्रिकाय् सुइके जक छु मुना छापा याये? थ्व ला अति हे जुल, जे मज्यू। आः मेगु कविता धकाः 4 महिनाय् झी प्यंगू, 4 महिनाय् छगू पिकयाच्वंगु दु। मखु ला, समकालीन धकाः 4 महिनाय् छगू पिकयाच्वंगु दु। अय्‌सां इमिसं बांलाक ला पिकाये मफु, पिकाये, हला। अय्‌सां इमित व अवसर दु। आः झीत चाहिँ याये धाःसां अवसर मरु जुल नि। अले थ्व खँय् चाहिँ मज्यू, आः थ्व ला कम से कम खुला पौ यानाब्यु धकाः छगू चाहिँ जि वनागु पालय् दसौं अंक छगू चाहिँ जि दँपौ जुल। अनं लिपाया पालंनिसें जिं ल्वाना हे धायेमाली का हला। का खुलापौ यायेमाल, यायेमाल धकाः जिं परिषदं पास यानाः खुलापौ याना। याये फत। अले झीसं हानं व खुलापौ नं 17 गू अंक तक लगातार हे पिकया। सबभन्दा प्रज्ञा प्रतिष्ठानय् थ्व जिगु थ्व ग्रुप दु, थ्व समूह धायेमाली का हला। थुकी चाहिँ पत्रिका फुक्क थःगु पालय् गुलि पिहां वये माःगु फुक्क खः, पिकइम्ह जि हे छम्ह का। मेपिं फुक्कसियां बाकी दनि का। हला, झीगु थाय्‌भु चाहिँ, थाय्‌भु पत्रिका चाहिँ 17 गू बांलाक पिहां वल का, 17 गू अंक तक। हला, अय् जुया, आः याये धकाः धाल धाःसा झीसं याये फु खनी। तर व खुलापौ यायेत थाकुल, थाकुइत। थाकुसां नं आः झीसं हाला ल्वाना, का मयासे मज्यू धइबलय् करं क्यन, हला, खुलापौ यात, बां नं लात, पिहां नं वल। अकिं आः गुलि नं जिं चाहिँ छु अनुभव कया धाःसा, झीसं न्ह्याथाय् नं हस्तक्षेप याये माः खनी का। झीपिं सुम्क च्वने मज्यू। हस्तक्षेपकारी भूमिका चाहिँ माः हे माः। माः हे माः। झीपिं सुम्क च्वनी, झीत पाः वइ ला, अले झीसं ज्या याये धकाः पियाच्वन धाःसा सुनां ब्यू वइ व पाः? झीसं उकी मध्ये थःगु लागि चाहिँ झीसं हस्तक्षेप अथवा ल्वाये माः, ल्वाये धायेगु नि खास खँ ला, मखु ला? उकी चाहिँ झीसं थःगु भाषा अथवा थःगु साहित्य अथवा थःगु संस्कृति, व फुक्कं पिहां वः नि, अन ला संस्कृति नं पिहां वः, सामाजिक चित्र नं पिहां वः। झी नेवाःतय्गु थ्यंगु बांलाःगु अब संस्कृति, नेवाःतय्गु थ्यंगु झीगु सामाजिक रहन सहन, मेगु सु जातय् दु, मखु ला? तर व पिहां वयेबलय् लिपा लानाच्वन नि। संस्कृति विभागं मेमेगु संस्कार यक्व पिकाइ झीगु नेवाःतय्गु ला पिमका। आः जिगु अधिकार ला मरु, तर जिं अय्नं अन धायेगु का। ए, नेवाःतय्गु यक्व दु, छिमिसं नेवाःतय्गु नं पिका। हला। अकिं झीसं चाहिँ न्ह्याथाय् नं, झीसं हे छगू एक किसिमया छु धायेगु वइत? दबाब, हला, सिर्जना यानाः हस्तक्षेप याये माः का। अय् यात धाःसा चाहिँ झीसं ज्या याये फु, याना काये फु धयागु छगू अनुभव चाहिँ जिं कया का। छिं नकतिनि थाय्‌भुया खँ पिकयादिल नि ला। जिं स्वयेबलय् थाय्‌भुया पत्रिकायात अझ नं बांलाका यंकेगु निंतिं छिकपिन्सं अन्तर्क्रिया नं ज्याझ्वः जू थें च्वं नि, मखु ला? उकी चाहिँ छु छु खँ पिहां वल? नेपाल भाषाया साहित्यया पति खँ ला छुं अन खँ जुल जुइ नि, उकिया पति निष्कर्ष छु पिहां वल? आः व थाय्‌भुइ गय् जुल धाःसा, आः झीसं उकी थाय्‌भुइ चाहिँ झी प्यम्ह, स्वम्ह सम्पादक, छम्ह कार्यकारी सम्पादक नि हला। उकी मध्ये आः झी रमेश काजी स्थापित कार्यकारी सम्पादक जुल, अन सुरेश किरणजी, शरद कसाः, अले शशिकला मानन्धर हला स्वम्ह। अले जिं चाहिँ खास धायेमाल धाःसा वय्‌कःपिन्त हे जिम्मा बियाच्वनागु दु का। तर व थाय्‌भु चाहिँ गुलिस्यां गुलि ब्वन, जि अन च्वंतले थ्व थाय्‌भु बांमलाः धयागु चाहिँ जिं सुनानं जिगु न्हाय्‌पनय् ब्यू मलाः का। झी आः झी मथुरा दाइपिन्त तक न्यना जिं थाय्‌भु ब्वनादिल दाइ धाःसा बांलाः का, बांलाः, ठीक जू धयादी हला। अय् जुयाः चाहिँ थाय्‌भुइ छु छु पिहां वल, जितः ला आः जिं कण्ठ ला याये मफुत। आः उकी फुक्क पिकयादीगु वय्‌कःपिन्सं, च्वसु नं दु, बाखं नं दु, चिबाखं नं दु, गजल नं दु, फुक्क दु का, विधा फुक्क विधा पिहां वः हला। अले छम्ह छम्हय्‌सित देछाये ज्या यानादीगु दु हला। अय् जुयाः चाहिँ आः थाय्‌भुइ चाहिँ थ्व मगाः थें च्वं धयागु चाहिँ वबलय् जितः सुनानं धयागु अन्तर्क्रिया चाहिँ अय् छुं हे खँ मवः। हजुर, मजू, पिकयाच्वना, वनाच्वन, पिकयाच्वना, वनाच्वन हला। अया अन्तर्क्रिया चाहिँ मजुया। तर झी थ्व च्वमिपिन्त जिं भेटघाट ला बराबर याना। तर वय्‌कःपिन्सं नं थुकी अन्तर्क्रिया यायेमाः धकाः धइ मदु हला। जिं आः झी थ्व स्रष्टा भेटघाट धकाः झी थाय्‌भुइ च्वःपिं च्वमिपिन्त मुंका नि, स्वकः मुंका हला। तर वय्‌कःपिन्सं नं आः झी झन्डै छकः छकः मुनीबलय् 80-90 जना झाइदियो। एकदम खुसी जुइ। आः मेपिं आः झी थ्व कुलपति, उपकुलपतिपिं तक हे खुसी जुइगु का। ओहो, गया सहभागिता बांलाः धकाः हला। तर वय्‌कःपिन्सं अन्तर्क्रिया यायेमाल धकाः ला धइ मदु द हला। अकिं आः थ्व छगू चाहिँ छिं धयादीबलय् चाहिँ जितः नं खः थें च्वं। छकः छकः छगू पत्रिका पिहां वये व उकी बिचय् छकः अन्तर्क्रिया याये दुगु जूसा खः। व चाहिँ छिं बांलाः हे खँ आः जितः टच जुल दु नि। यदि जितः हानं मौका वल धाःसा जिं थ्व चाहिँ सोचे यायेमाली। अथे याः छिं यानादीगु ज्या मध्ये दकलय् लुधंगु ज्या चाहिँ छितः छु ताल ले? दकलय् मध्ये याना लुधंगु धइगु ला न्ह्यागु ज्या याःसां लुमधंक थ्व छगू चाहिँ जिं यानागु खराब धइगु जितः छुं हे मताः। फुक्क ज्या याना आः झी थ्व मेमेपिं नं नेपाल भाषा बाहेक जिं ला फुक्कसित स्वयेमानि हला। थारुत नं, थारु जाति साहित्यकारत नं खुसी हे जुल हला। किरातीत नं खुसी हे जूगु दु। थुकी भोजपुरी साहित्य उखुन्हु तिनि पिहां वल हला। जिं फुक्कसित हे थाय् बिया, अवधी धइम्हय्सित थाय् बियागु दु। मगही व ला झीगु तसकं हे, व इमिगु थ्व मैथिलीतय् चाहिँ दलित थेंयागु जात खनी का व मगही धइगु। व मगहीतय् इमिगु लोक साहित्य पिकया बिया, कथा संग्रह पिकया बिया, हला। अन दुरा जाति धइगु व तसकं हे लोपोन्मुख। अनि प्यम्ह न्याम्ह जक दनि नवाये फुपिं धाःपिं, इमिगु लोक बाखं नं पिकया बिया। अय्जुया गुलि नं जिं आः थ्व थारुतय्गु, तामाङतय्गु, थ्व किरातीतय्गु, मखु ला, झीगु नेपाल भाषाय् जुल। व बाहेक गुलि नं जिं भाषाय् थ्व साहित्य, मातृभाषा साहित्य ज्या याना। जितः थ्व छगू चाहिँ यानागु मखु थें जुल थें ला छुं हे मताः। लुमधं धइगु ला मरु, फुक्कं ज्या बराबर हे खः। थ्व याना तसकं लुधं धइगु चाहिँ मखु। उकी मध्ये तसकं न्ह्यइपु चाहिँ डिक्सनरी हे थें च्वन का त चाहिँ। डिक्सनरी छगू बांलाः पिकाये खंसा, आः थ्व पिहां वल धाःसा गय् जुइ व ला मस्यू नि, मखु ला। तर डिक्सनरी चाहिँ मदय्क हे मगाःगु चिज थें। डिक्सनरी अन हानं तसकं मां नं वः का। झी थ्व पुस्तक प्रदर्शनी जुइ टाइमय् क्वय् व च्वनीपिं स्टाफतय्सं गुबलय् पिहां वइ, डिक्सनरी गुबलय् पिहां वइ, नेपाल भाषाय् डिक्सनरी तसकं हे माः वः धकाः धाइ हला। आः व चाहिँ पिहां मवःनि। व वल धाःसा व खनीबलय् सन्तुष्ट अप्वः जुइ ला। धाःसा छितः चुनौती जूपति ज्या नं व हे खः। चुनौती ला उपाय् चुनौती जिं फिल मयाना। छुं ज्याय् नं जिं चुनौती फिल मयाना, हला। गुलि नं आः झीसं थ्व जिं न्हाचः धयाथें गोष्ठी, अनुसन्धान व प्रकाशन बाहेक नं दुने ज्या नं ला दु नि झीसं, हला। उलि ज्या जिम्मा बी नि, हला। व ज्या यायेबलय् ला गबलय् स्टाफत नाप च्वनाः छलफल यायेमाःगु ज्या जुइ गबलय् पिने, जस्तै छगू ज्या यानागु जितः थाकु ज्या चाहिँ छु जिम्मा बिल धाःसा जि संयोजक ज्या जिं 4 वर्ष याना का व। पत्र पत्रिकातय्त धिबा इनेगु ज्या। हला, ए, बी, सी धकाः क्लास छुट्याये याः। अब दक्व साहित्यिक पत्रिकातय्त मुंका हया, स्वया, छु ए क्लास, छु ए वर्ग, छु बी वर्ग, छु सी वर्ग, व चाहिँ सापय् थाकु का। हला? अबजस नं वः। उकी चाहिँ छगू निगू अबजस वः का जिमित, बी लाःपिन्त, ख लाःपिन्त जिपिं क हे लायेमाःपिं धकाः नं छगू छम्ह निम्ह चाहिँ हानं वः, हला? आः छगू निगू चाहिँ उकी वः, व चाहिँ चुनौतीपूर्ण हे खः का, व चाहिँ थाकु हे ज्या खः। तर अय्सां नं छम्ह निम्ह, छगू सालय् छम्ह चाहिँ तसकं चिदुख यात, व जितः नं लिपा चाहिँ छुं आः व कोभिड कालय्, मखु ला, इमिसं नं आः संयुक्त पिकाःगु खनी, तर आः व पत्रिका मगाः धयागु कारणं यानाः व खबरगय् वन। तर आः वबलय् चाहिँ सरकारं हे संयुक्त पिकाःपिन्त मान्यता बियातःगु दु खनी। मखु ला, व छगू चाहिँ गल्ती जुल थें नं फिल जुल। तर अय्सां नं मेगु जिगु विभागय् ज्यापाखें चाहिँ जितः खास चुनौती चाहिँ जिं छुं नं फिल मयाना का। ज्या यायेगु वातावरण दु। हजुर, ज्या यायेगु वातावरण दु। तर छगू जिं छुं नं धायेमाः धाःसा, आः थ्व गंगा प्रसाद उप्रेती कुलपति नि, वय्कलं जितः माक्व हे सहयोग यात का। वय्कःयात जिं आः नं धन्यवाद बीमाः, हला। वय्कः जिं गुलि नं थुलिमछि आः थ्व प्रस्ताव जिं गुलि यंकल जुइ। मखु ला, 30गू, 32गू किताब पिहां वयेत ला, आः गुलि जिं प्रस्ताव यंकल जुइ। व प्रस्तावय् वय्कलं जिं अनुसन्धान का, 30 वटा मछि अनुसन्धान याका, उकी गुलि प्रस्ताव जिं यंका जुइ। व प्रस्तावय् चाहिँ वय्कलं जितः गबलें नं मज्यू धाइ मज्यू का। का बिचाः या नि छम्ह धाइ, थुकी भचा बिचाः या नि छम्ह धाइ हला। तर मज्यू वय्कलं गबलें धाइ मज्यू का। कदर एकदमै। जि थ्व आः झी छगू चाहिँ वय्कः हानं तसकं हे खुसी जूगु जितः छगू छु दु धाःसा, छगू चाहिँ झी नेपाल भाषा, झी साहित्यकारतय्त मुनेबलय् यक्वस्यां सहभागिता जनय् याइ, मखु ला। अले इपिं उकी नं लय्ताइ का। मेपिं जातित मवः का। तामाङत सःतीबलय् च्याम्ह झिम्ह वयाः सिधय्‌क वनी, हला, राई लिम्बू च्याम्ह झिम्ह वयाः सिधय्‌क वनी। झी ला झन्डै झन्डै 100 थें, 100 दुमरु थें थ्यंक झाइ मखु ला। अले वय्‌कःपिं साप लय्‌ताइ वा, छगू व। अले छगू चाहिँ झी थाय्‌बु चाहिँ तये मलाः का। छकः निकः ला जिं व प्लेट स्यंके मते नि धकाः प्रेसय् रिप्रिन्ट यायेमाः। आः 600 वटा याइ खनी इमिसं व छापय् याइ, झीत मगाः का। अले व चाहिँ आः मेमे पत्रिका चाहिँ धुलं गयाः सलंसः थें व स्टोरय् तयेथाय् मरु। आः झी थाय्‌बु चाहिँ रिप्रिन्ट यायेमाः मखु ला। उकी चाहिँ थ्व झी कुलपति चाहिँ तसकं खुसी जुल का। ओहो, जिं छन्त मानय् याना। यक्व यक्व धन्यवाद धकाः नं धयादिल हला। अकिं वय्‌कःयात चाहिँ जिं धायेथाय् मरु का, तर जितः चाहिँ वय्‌कलं गबलें नं थाकुका मब्यू। जिं गुलि नं प्रस्ताव यंके, वय्‌कलं जिं यंकःगु प्रस्तावयात चाहिँ मज्यू धाःबलय् दये मरु। उइत भतिचा मज्यू थें च्वन धाःसा छन्हु लं तइ का। अले कन्हय् खुन्हु सही याना बी। व फुक्कं स्वयेत तइबलय् नं छु यायेत तइ मखु ला। छन्हु लं तइ का। व तल धाःसा उइत चिज बिया मज्यू धाःसा सीकेगु। तर अय्‌सां व नं पास याइ का। कन्हय् खुन्हु चाहिँ विचार गर्नुहोस् है धकाः बिया हइ का। यक्वस्यां धायेगु या नेवाःत मखु ला, ज्या काये मसः, ज्या ब्यू थासय् या थःपिन्सं धाः वने थाय् चाहिँ वनी मखु धकाः धाइ। छिं थ्वयागु छुं अनुभव यानादिया छिगु कार्यकालय्? नेवाः साहित्यकारत ज्या कायेत गुलि तक वः? जिं याना। जि ला थ्व छम्ह जिम्ह पासापिन्त ला आः जिं नां ला काये मखु, वय्‌कःपिन्सं आः जिं न्ववाःगु खन धाःसा लुमंकी जि। छिकपिं तसकं हे ग्याःचिकु धकाः नं धायेमाःगु अवस्था वल हला। न्ह्यःने झायेत भचा लिचिली दु नि, फ्वने मयः, धाये मयः, व चाहिँ दु का। छिं नं व चाहिँ अनुभव याना। जिं अनुभव याना। अले जिं चाहिँ थःगु हे एक्जाम्पल बीका दु नि। आः झीपिं ग्याःचिकु धकाः लिचिले मज्यू नि। लिचिले धाःसा झीपिं हे लिपा लाइ। व चाहिँ खः। झी नेवाःतय्‌के चाहिँ मेपिनि जातितय् न्ह्यःने झी नेवाः लेखकत, झी अनुसन्धानकर्तात हे भचा धाये मखुत, याये मखुत, गन थाहां वनाच्वनी, गन याये, व चाहिँ दु। अय्‌नं नापं चाहिँ छिगु कार्यकालय् चाहिँ यक्व हे सफू नं पिहां वल। हजुर, हजुर। जिं सपोर्ट याना, वय्‌कःपिं थथे यानादी मज्यू। का झासँ धकाः जिं नाप नाप हे यंका, वय्‌कःपिं पिहां वःगु दु। आः छि व्यक्तिगत रूपं नं साहित्यकार जुयादी। हजुर। साहित्यपति यात्रा चाहिँ छु जुयाच्वन? आः छु छु च्वयाच्वनादिया छु दु? आः जितः चाहिँ, आः छितः एकदमै दुनुगलंनिसें धाये, जब जि च्वला जिं न्हापा नं च्वया भचा भचा हला, भतिभति च्वया। आः जिके मुना ला मरुनि, नेपाल भाषाया च्वखँत जिं कविता च्वया। तर जि अन मातृभाषा साहित्य विभागया जब जि व चेयरय् मेचय् च्वने धुंकालि, अले जितः फिल जुल का अन व मातृभाषा साहित्य प्रेमीत मेमे जातिपिं वयाः थःगु पहिचानया लागि, थःगु भाषाया लागि, थःगु जातिया लागि इमिसं जुन व घ्वाः वइ नि अन, हाः वइ मखु ला, प्रस्तावत वइ, अले जितः फिल जुल का दुने, ओहो, जिं नं नेपाल भाषाय् ला छाय् मच्वः जि। सापय् दुने थ्यंक फिल जुल का। जि ला अले वयाः स्नेहजितं नं धया का, छिं नं च्वयादिसँ नि। झीसं थःगु मांभाय् नं चाहिँ च्वयेमाः खनी। मेगु भाषाय् ला च्वया, च्वया, च्वल, च्वल। मेगु भाषां च्वल, च्वल, मखु ला। तर मांभाय् नं छिं नं मच्वः, जिं नं मच्वः। का च्वयादिसँ धकाः जिं धया। वय्‌कलं ला जिं स्वयाः अप्वः च्वल नि हानं। जिं भचा च्वये ढिला जुल, जितः फिल अप्वः। वय्‌कलं ला चिबाखं मुनाः पिकयादिल, यक्व आः थौंकन्हय् कविता नं यक्व च्वयादियाच्वंगु दु हला। जितः चाहिँ व मातृभाषां च्वयेमाः, झी थ्व मांभाय् नं च्वयेमाः धइगु फिलिङ चाहिँ अन च्वनाः ब्वने नं खन नि। हानं झी थ्व रमेश काजीपिन्सं आः जितः ब्वनं ब्वंकल हला। अले वया आः थाय्‌बु पिकाये सिलसिलाय् जिं थाय्‌बु ला ब्वनेमाल नि। छुं मखुसां जिं थाय्‌बु छकः ला फुक्कं ब्वनेमाल, पिकायेत नं ब्वनेमाल, प्याहां वयेत नं ब्वनेमाल हला। अले जितः चाहिँ तसकं भित्तर दुने थ्यंक मांभाय् नं जिं छाय् मच्वया धइगु चाहिँ पश्चाताप थें हे लगे जुल का। आः नेपाली ला आरामसे च्वया वइच्वना हला। आः जितः न्हापा फिल हे मवन का, सुनानं थथे घोचय् मयाः धाये नि। सुनानं वातावरणय् मन्त का, मुलुं सुइथें, अथे छकः आः जितः थःम्हं थःत सुथें सुल मखु ला। अथे न्हापा जितः गुबलें वातावरण मजुल का, छु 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 छु। आः चाहिँ सफू पिकाः बिचाः यानाच्वना। आः चाहिँ छु छु च्वयाच्वनादिया? जि ला जिगु विधा ला कविता का। कविता ला आः भचा भचा पिने पत्रिका पिहां नं वयाच्वंगु दु हला। आः छगू चाहिँ आः थ्व सफू थ्व कविता मुना छगू चाहिँ पिकाये भचा मगाः नि। आः पीगु ति दत्ताय् पिकाये धकाः बिचाः यानाच्वना। थःत चिधुजे जू दये ला दये धुंकल, सुइगु नं अप्वः दये धुंकल। आः भचा मगाः नि का। छिं चाहिँ कविता च्वयादीबलय् चाहिँ यक्व यानाः छु विषयवस्तु केन्द्रित जुयाः च्वयादी? आः छि ला छम्ह छगू हिसाबं यक्व यानाः दमन जूगु वर्गयापति निंतिं सः थ्वय्‌का च्वनादीम्ह नं खः। अय् विषयवस्तु च्वयादी कि जितः चाहिँ, जिं चाहिँ गयाउलि जिगु ध्यान वनी धाःसा, व पीडित, दु नि पीडित। चाहे मिसा जुइमा, चाहे व आर्थिक रूपं पीडित जुइमा, चाहे श्रम पीडित जुइमा, जब पीडित वर्ग खनी नि जब जितः, अले जितः दुनेंनिसें चित्त बुझे मज्या वइ का। झी थ्व आः छेँय् नं, जस्तै, मिसा धयां जक मज्यू, छम्ह मिसां मेम्ह मिसायात दमन यानाच्वंगु दइच्वनी हला। अले आः झी थ्व छेँय् सःस्यूपिं धयां जक मज्यू, मिजंतय्‌सं मिस्तय्‌त दमन यानाच्वनी, सःस्यूपिं मिस्तय्‌त नं मिजंतय्‌सं दमन यानाच्वंगु दइच्वनी हला। गन गन आः थौंकन्हय् वयाः ला हानं मिस्तय्‌सं मिजंतय्‌त दमन नं खनेदत नि। व नं खनेदत। न्हापा ला आः झीपिं भचा जि का सपोज, जिगु आः यंबलय्, मिजंतय्‌सं मिस्तय्‌त जक दमन याःगु खनाच्वंगु का। जिं यक्व थासय्, झीगु परिवारय् जुइमा, झीगु, जस्तै जि ताःहाकः जि स्कुलय् मास्टर नं खः नि, हला। अले म्ह्याय्‌मस्तय्‌त आखः मब्वंकीगु, काय्‌पिन्त जक ब्वंकल, अले हानं म्ह्याय्‌पिन्त छाय् मब्वंका धकाः ल्वाना ल्वाना का छंगु म्ह्याय् नं भर्ना याये हिं धकाः जब याका, व म्ह्याय्‌यात लाकां न्यानाबीत थाकु चायु, म्ह्याय्‌यात कापि न्यानाबीत थाकु चायु, हला। म्ह्याय्‌यात लत्तर ब्वंकि रे धाइ, आः काय्‌यात टिफिन नं बिया हइ, लाकां नं दइ, झोला नं दइ, किताब नं दइ का। म्ह्याय्‌यात छुं हे दइ मखु। अया पक्षपात का। हला? जिं ला व भोगे याना वयाच्वनागु। अले छेँय् नं, झीगु परिवारय् नं मिजंतय्‌सं मिस्तय्‌त हे जक दमन, आः मिस्तय्‌सं डबल ज्या याना वयाच्वंगु दु। छम्ह निम्ह पिहां वनाः ज्या याइपिन्सं नं दुने वयाः नं फुक्क छेँ ज्या मिस्तय्‌सं हे कुबीमाःगु हला। आः व खनाच्वंगु, आः थौंकन्हय् वयाः चाहिँ आः हानं झी मिसा मस्तय्‌सं चाहिँ मिजं मस्तय्‌त दमन याःगु नं खनेदइच्वन। मखु ला, अकिं थौंकन्हय् मिस्तय्‌त जक दमन याःगु दु धकाः धाये नं मछिना वये धुंकल दु नि। न्ह्याःसां छिं चाहिँ दमनयात कयाः दमनयात कयाः च्वयेगु का। जिं अक्सर हे, जिगु कविता अक्सर हे अथे जुइ का, राजनीतिक कविता नं व हे खः। झीत नवाके सरकारं, मखु ला, राज्यं दमन यात नि सा, मखु ला, व विरुद्धय् च्वये वना, च्वये वना। अले आः मिस्तय् बारे ला खँ हे त्वःती, आः जिं ला व छगू जिगु ला भाइरल जूगु कविता छगू दु नि, यमा छंगु नां छु? नां हे मरु, मां हे हो। सुनां बुइकल, मखु ला। व विषयलय् कयाः, म्ह्याय्‌पिनिगु मिसा मस्तय् विषयलय्, अन वयाः श्रमया विषयलय्, आः झीसं गुलि नं ज्या याइपिं मनूत खः, गुलि नं श्रमजीवी खः, इपिं हे गरिब, इमिसं नये मखं, इमित हे क्वत्यला तःगु दु, मखु ला। थ्व विषयलय् जि चाहिँ अक्सर चाहिँ थया पीडित पक्षय् कयाः, अले चित्तबुझे मजूगु थ्व राजनीतिक खँ कयाः चाहिँ जिं अक्सर कविता च्वयेगु याना का। आः झी जिगु नेवाःलय् नं व हे वइच्वंगु, नेवाः झी थ्व नेपाल भाषाया कविताय् नं अथे हे खने दु। हला? अथे हे च्वयाच्वनागु दु। अकिं चाहिँ जिगु कविता भचा चाहिँ जिं स्वयेबलय् का, जिं चाहिँ छु याना च्वयेगु धाःसा भचा आशावादी। तर अय् जूसां नं लिचिले मते, न्ह्याः हुँ, न्हाचः जिं धयाथें। ल्वायेमाः, वनेमाः झीपिं, हला। गबलें नं झीत चाहिँ याये मखु, फइ मखु धकाः जुइ मज्यू। झीसं याना वन धाःसा झीपिं आशावादी नं जुइमाः। अले झीसं सुइतं चाहिँ दमन जूगु खन धाःसा सुंक नं च्वने मज्यू। सुइतं पीडिततय्‌त चाहिँ सहयोग नं यायेमाः। अले अराजकया विषयलय् कयाः ल्वाये नं माः, जस्तै भ्रष्टाचार नाप नं ल्वाये माल, मखु ला। अनेक दु नि झीगु ला, मखु ला। थ्व विषयलय् झीसं कायेमाः धइगु। आः जिं नं उकी हे कया, व हे कायेमाः धइगु जिगु बिचाः। उकी हे आः झी नेपाल भाषाय् नं चिनाखँ नं याना हे छुइच्वना। हजुर, उकी हे प्राथमिकता दुगु जिगुलिं चाहिँ थ्व शोषण, दमन, अत्याचार, अन्याय विरुद्धय् हे वनेमाः धइगु चाहिँ जिगु धारणा। आः लक्ष्मी तता, थौंया ज्याझ्वलय् मुंगु ई बियादिल, छितः जिं अप्पलं अप्पलं सुभाय् लिसें। हस्, ज्वजलपा। हस्, सुभाय्, छितः नं यक्व यक्व सुभाय्। ज्याझ्वः नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें साहित्य झीगु गौरव स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वलय् साहित्यकार मय्जु लक्ष्मी मालीजुलिसें खँल्हाबल्हा यानागु जुल। वय्कः नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानया मातृभाषा साहित्य विभागया पूर्व प्रमुख नं जुयादी धाःसा थौंया ज्याझ्वलय् विशेष यानाः वय्कःलिसें वय्कःया कार्यकालय् नेपाल भाषा प्रज्ञा प्रतिष्ठानया मातृ साहित्य विभागं याःगु ज्याखँलिसें वय्कःया व्यक्तिगत साहित्यिक यात्राया कयाः झीसं खँल्हाबल्हा यानागु जुल। ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु ई नं वयेधुंकूगु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादिल। अप्पलं अप्पलं सुभाय् नापं नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।